भजन रवा सब डाल दे चैनल पर तब फायदा में हमने दोनों लोग रहल जाई जेकर चैनल हसे हूँ हम हूँ तो भगवान विश्वकर्मा जी के भजन हो जाओ अजन तो रही कि कहो ये गीत में बाबा के कीर्ति बा। अरे बाबा विश्वकर्मा के कहानी हम तो पहले जुबानी बाबा विश्वकर्मा के कहानी रे हम तो पहले जुबानी बाबा विश्वकर्मा के कहानी रे हम तो पहले पहले जुबानी हम पहले जुबानी हम पहले जुबानी अरे पहले जुबानी बाबा विश्वकर्मा के कहानी रे हम तो पहले जुबानी बाबा विश्वकर्मा के विश्वकर्मा के कहानी रे हम तो पहले जुबानी बाबा विश्वकर्मा के कहानी रे हम तो पहले जुबानी। श्री मुंद्रिका शर्मा जी भगवान विश्वकर्मा जी के भजन पर 101 रुपए का धनराशि प्रदान करें हार्दिक अभिनंदन करब। क्या बात है देखी धरती पर ओइले भइले भारी उपकारी धरती पर ओइले भइले भारी उपकारी बाबा के पूजे ना सब नर नारी बाबा के पूजे ना सब नर नारी धरती पर ओइले भइले धरती पर ओइले भइले भारी उपकारी एही से पूजेला सब नर नारी वेदवा पुराण में बखानी रे हम तो पहले नागा शर्मा जी भगवान विश्वकर्मा जी के भजन पर 100 रुपए दिले बानी। जैसे भगवान राम भगवान विष्णु केहू के बेटा ना है बाकी जब वहां के मन करेला तो केहू के बेटा बन के कबो कौशल्या जी के कबो यशोदा जी के बेटा बन के आ जाइले और सही भगवान विश्वकर्मा भी केहू के बेटा होई ना सारा संसार भगवान विश्वकर्मा के उपजावल हो लेकिन ये खाली मन कइलस माई के प्यार दुलार पावे के तो उहो के खाली बेटा बननी के कर धर्म के नाती दोस्त नंद के ललनवा धर्म के नाती दोस्त नंद के ललनवा माघ शुक्ल त्रयोदशी के भइले जन्मवा माघ शुक्ल त्रयोदशी के भइले जन्मवा त्वष्टा के बेटा बन के बाबा विश्वकर्मा जी के धरती पर आई रहनी माघ के महीना में शुक्ल पक्ष में 13 तिथि के वहां के जन्म भई रहे धर्म के नाती त्वष्ट नंद के ललनवा धर्म के नाती त्वष्ट नंद के ललनवा
बहुत ज्ञानी रे हम तो पहले जुबान कलाकार बहुत ज्ञानी हो हम तो पहिले जुबानी रहल कलाकार बहुत ज्ञानी रे हम तो पहले कहानी कलाकार बहुत ज्ञानी हो हम तो पहिले कलाकार कलाकार विद्वान या अज्ञानी हाजी रहले तो का कइले का धरती बनावले बनावले गगनवा धरती बनावले गगनवा धरती पताल आसमान बाबा के रचना है पहिले हो धरती बनावले बनावले गगनवा उहे बाबा लंका के कोइले रचनवा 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 कहिया वहिया मैया पार्वती भोला बाबा से कहले कि भोले बाबा ए भोले बाबा कहिया ले हां कैलाश पर्वत पर ए पहाड़ पर दिन काटल जाए बड़ा गर्मी होता हमरो मन करता तनी सुंदर घर में रहे के तनी बनवा ना दी है तो भोला बाबा कहने की बनवा तो दे हां बाकी बाकी तारा निमन घर में रहे के लिखल बा नहीं ना। है सही बात बा पर सुख भोगबे ना करबे कहले की रे केना जानता नहीं बनवा के देखी तो बस रातों रात ऑर्डर करनी भगवान विश्वकर्मा के हां सोना के महल बना देनी बाबा एक रात में सोना के महल और घरवा के पूजा करावे खातिर हां भोला बाबा रावण के बुला देनी हां हां अब पूजा करौले घर भोज हां अब बाबा पूछने किए बाबा ए रावण महाराज दक्षिणा में का मांगता रहो तो देखी ना लालची आदमी के कहता कि बाबा दक्षिणा में है घरवे हमरा के दे दी हां अरे ब्राह्मण जात थोड़ा दक्षिणा में घरवे दे दी बस भगवान दे देहनी कहनी कि देखलू नु हां कहनी हनु की तरह घर में रहे के नहीं खाली खल तब तो मैया पार्वती कहली कि जा या इतना श्रद्धा से घर बनौनी है हां इतना बढ़िया से रंग ई पेंट तू घर हो मांग ले लो हां तो जा या श्राप देता नहीं हां पूरा खानदान सहित हां एक घर में तोहरो नाश हो जाई हां आ एक घरों के नाश हो जाए हो जाए श्राप देली मैया हां धरती बनावले बनावले आसमानवा धरती बनावले समानवा सोनावा के लंका है कोइले रचनवा सोनावा के लंका है कोइले रचनवा शर्मा मनोज कुछ ना जानी रे हम तो पहले कहानी सारा जानी हो हम तो पहिले शर्मा मनोज कुछ ना जानी रे हम तो पहले कहानी सारा मनोज पुरना हो हम तो पहिले जुड़ा अब तने कहानियां सपरा लेबे के।